एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल भगवान की। याडी जगदंबा भवानी की। जेतालाल महाराज की। सती सामकी माता की। स्वर्गीय उखंडराव जी महाराज की। आजो, आजो नी दयाळू भजनेमा आजो रे। तारे बिना रे भजन मारो सुनो लागे रे। साधु संतेर चरणेमा मातो मेलू रे। लक्ष्मी याडी रे नामेती गायन करू रे। चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ती। हाव। जगद्गुरु सेवालाल महाराज, याडी सगळती। हाव। आता उपस्थित बेटी भी है। हाव। हमार भजनेरो महाराज, आनंदा महाराज, हाव। हमार भजनी मंडळ, हाव। तांडेर नायक कारभारी, डायासामी सरपंच पटल्या, आणि आता, हाव। उपस्थित भेगी जे, हाव। बाहर गामेर संत मंडळी, हाव। येंदेर चरणेमा नतमस्तक वेताणी हमारो बापू, हाव। उखंडरावजी महाराज येंदेन शतशः प्रणाम करताणी, हाव। संधी मळी, हाव। का केर छ, क नायकेर मान मळो। हाव। पेलो मान, पेलो मान नायकेर मळो। हाव। अन नायकेर मान मळे पर ई मान कती जाय देणू, कती जाय देणू। आजो रे गणपती बाळू रे उदबत्ती। श्री गणपतीरो नाम लेताणी, हाव। कार्यान सुरुवात वेगी। सुरुवात वेगो। गणपतीरो नाम लेसुई कार्य सुरुवात वेनी। वेनी, का वेनी? गणपतीन पेलो मान छ, नायकेन पेलो मान छ। हाव। अन करताणी आपणेन सुद्धा पेलो मान दिने। हाव। गणपतीन का मान दिने? गणपती, हा। गणेरो दाता छ करताणी वन मान दिने। आपण बी सुद्धा गणपतीन मान दे दिने। आणि आपणे चालू कार्यान सुरुवात करा। बाबा, आज कशेर कार्यक्रम छ? हा, हमारो वासुदेव भाऊ आडे येंदे सामती चालू विषय पर 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। केर सार नगारा वाळे सारू नगारा असो सुंदर वजारोच। आणि वन 51 रुपया बहुमान मळोच। भगवान वन सद्बुद्धी द, सत्कर्म द आणि वर कार्याम यश द। आजेर कार्य काई छ? आजेर कार्य 14वीरो भजन। आणि 14वीर भजनी हमार बापूरो कार्य छ, रेगो जे कार्य आज पूर्ण व्हेवाळ छ। काई के याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। पण का के? का किदो? का किदो? का किदो अतरा भला खटाटोप? केर सारू किदो? के मारो शेवटेरो क्षण आनंदेम व्ही जाणो, अतरा भला पै पामण आई जाणो, अन सके साथेती व्ही जाणो। या तो कैक लोक छ, हमार मन वाटत दी महाराज छो भाई। 25 वर्षेर आंगेर वात छ। हमार बापूर कार्यक्रम काई जे मालम छ, पण 25 वर्षेर आंग एक असे विभूतीर पगेम पडगो। हा, हमारो टोपीर बेटा भाई काशीराम चव्हाण येंदेर सामती चालू विषय पर 31 रुपया बहुमान म्हणून धन्यवाद। दी मनक्या, दी विभूती यम छ आणि तिसऱ्या विभूतीर पगेम पडगो, जेने करतानी कलागो मारे ये आत्मारो अन कल्याण व्ही जाणो, अन कल्याण व्हे सारू आबे ताणी बी देखो ओर शब्देन पाळतानी ओर आज शेवटेरो दन मिठो वेरोच। का मिठो वेरोच? का मिठो वेरोच? केरच मिठो वेनी। वो माटीर मिठो वेरोच, का के ऊ संतेर चरणेम रेगो। अन संतेर चरणेम रेतानी संतांच्या संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपंथी येणे पंथगत। हा। हा। हमारो पामणो नरेश सोनोने येंदेर सामती सुद्धा 51 रुपया बहुमान मळे, धन्यवाद। सद्बुद्धी, सत्कर्म केनी सापडेनी। सद्बुद्धी, सत्कर्म केनी सापडेनी। जो सत्संगेम जाय आणि सत्संगेर जो धूळ डिले पर लिए, गागरो डिले पर लिए, कोण सत्संग सद्बुद्धी सापडे शिवाय रेनी। केर बद्दल केर छ? का हमार बापूर बद्दल केर छ। ए बाबा, तार आज शेवटेरो दन छ, आज पुरो रातभर, रातभर कते ताणी? ओ। 3 वाजे लगर। कते ताणी? 3 वाजे। कुकडो बांगे ताणी मनक्या? हाव, जागतोच होता। कुकडो बांगे ताणी अन मनक्या हांगे ताणी, होते ताणी आज येंदेर कार्यक्रम चालेवाळ छ। केर? हे विभूतीर कार्यक्रम चालेवाळ छ। करतानी आपणेन ऊ बापू स्वर्गेम चलो गो आणि ऊ स्वर्गेम जाय पर वन अशी सद्गती द भगवान, अशी सद्बुद्धी द आणि आची जागा दे सारू आपण ओर सारू प्रार्थना करा, प्रार्थना। म्हणजे ई जीव कतेरो? जीव राम घरेती आयो तो बणजारा। तो सैनिक तो नको नको म्हणा गुंतू माया जाळी। काळ आला जवळी ग्रासावया एक दन, सेन काळ खान जायवाळ छ। अन काळाची ही उडी पडेल बा जेव्हा। ओ। कोई छोडाय रे, कोई। काळाची ही उडी पडेल बा जेव्हा, सोडवेना तेव्हा माय बाप कोई, गणगोतावाळ छेनी, तम बी ध्यानेम रखाडो। हा, तम बी ध्यानेम रखाडो, तम बी वर विचार करो, तमार कोई सोडायेन आयवाळ छेनी। सोडायेन कुण आय? एक आयवाळ छ फक्त सेवा भाया, एका चक्रपाणी वाचूनिया। पण जे वर चरणेम रिये, वर शरणेम रिये अन वरच काळ कटेवाळ छ। नाही तर बाकी सब जारे वांगर भलदायवाळ छ, भलदाय। तू कत जायेवाळो प्राणी। तारे नामेती कुळम घरो बणजारा। हो, हो, हमारो कृष्ण भाऊ राठोड इंदे सामती चालू विषय पर 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। जीव कतेती आयो? रामे घरेती। म्हणजे रामे घरेती जीव आयो छ, येरो मोल छेनी। अन मोल करेर वियेनी। मोल जर करेर विये, तो सद्गुरु चरणेम जाण लागेवाळ छ। एक माटी, एक माटी विचार करे किदो आणि क लागो, तारो मोल काई छ? जना मारो मोल, मारो मोल कु क लागो, मारो काई मोल करची तू? अरे ये जीवेरो मोल, ये देहेर में, आहा, वो आंगेर क लागो। पछ काई कु, काई कु? अरे तापर जे भांडा छ क लागो, तोन नवलेरी करन ले जायेर छ। अन तोपर काई काई भांडा छ, वोर मोल कर, वोर मोल। हा, हमारो बंधु स्वर्गीय दादारावजी भाऊ राठोड येंदेर सामती चालू विषय पर 101 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। आणि ओंदेरोच पोतो, हमारे पोतो सोमेश्वर राठोड येंदेर सामती सुद्धा चालू विषय पर 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। केद क लागो, तारवाळे काई भांडा छ, काई मोल छ के? जना माटी के लागो। केदाए पटराणी तारे। मारो तो हसालो रे। सना। हो, हो, हो। तारो हसलेर मोल के लागो। मारो हसलेर मोल काई करची, मारो हसलेर मोल सनारेन मालम छ, तितलीर मोल सनारेन मालम छ, भोगळीर मोल सनारेन मालम छ। आणि शेवटी प्रश्न किदो, सब तू चुक लागो। पण केदाए पटराणी तारे जीवडारो मारो तो जीवडा रे। रामे। हो, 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 होच क लागो तोती मोल। लक्ष्मण मोल। अरे मारो जो जीवडा छेनी, ई वोन अर्पण करनाकी, मो सेवा भायान अर्पण करनाकी, ई तोन मळेवाळ छे, तोन मळेवाळो। करतानी जीव रामे घरेती आयो तो पण। हो, हो। पछ जेरो हेतो कोनी, आपणो रो काई हूँ? पछ का आपण तळतळ कररे वर्षार? हा? का कररे वर्षार तळतळ? आपणो छेनी नी? छेनी नी? पछ छोड देरो वोन, जाय देरो। पछ आपण केर सारू झुरे लागे? हा? गैसु गंगा, रैसु तीरथ। रैसु तीरथ। पछ आपण का वर्षार झुरा? उ जेरो छ, उ झल्लेगो, आणि आपणो छ जे आपणे सार रेकाडगो, आपणे सार। पण हर दाव छ भोळा। हा? माया छ रे। माया छ, हर दाव छ। पण हर दाव छ। हर दाव चालू करा करतानी ई पुण्यतिथी आपण लगा लिदे। पुण्यतिथी लगा। कते ताणी गाऊ रे तार लडी। कते ताणी गाऊ रे तार लडी। कते ताणी गाऊ रे तार लडी नायकडा। रोज। ए, धन कमायो, द्रव कमायो। केर सारू कमाताणी कत उरायो। कत छोड चालो बापू कुडी, कत छोड चालो। मोजरेता परिवारेन धन्यवाद दूचू, तांडेवाळेन धन्यवाद दूचू आणि श्रोतागण सुद्धा येदेन धन्यवाद दूचू क वेळे माईती वेळ काढन नायकीरो मान दिने आणि प्रथम सुरुवात करेन लगाय। म तमार चरणी नतमस्तक वेताणी पुनश्च ओ बापूर चरणी शिर अर्पण करताणी म आतच मारे शब्देन विराम दूचू। जय सेवालाल।